कबहुक दीन दयाल के प्रभु भणक पड़ेली कान। कणी कणी भगवान रे कान रे मायने आवाज जरूर जावे, 24 घंटा रे मायने कणी कणी भगवान बिल जरूर भगत री करुणा सुणे। 100 भाटा फेंके, एक भाटो निशान माथे लागे ही लागे। हाँ, यहाँ पर 100 रा 100 खाली थोड़ी जावे। तो कुछ ना कुछ भगवान ने याद करां तो बिल जरूर है। राम नाम जपते रहो जब लग घट में प्राण, कबहुक दीन दयाल से तो भणक पड़ेगी कान। जग में सुंदर है दो नाम, और कृष्ण कहो चाहे राम, बस फूटरा नाम है दो ही। राम नाम जपियो नहीं, ना करियो हरि संग। अब पिछताया क्या होवे, नर तेरी चिड़िया जी चुग गई खेत। पछे कईं कोनी, पछे तो वा पिछतावणो पाती आवे और कईं कोनी। पछे में पछे उड़ो ही जाए बड़क, पीछे में बड़क कईं कोनी। रहीमन धागा प्रेम का तो मत तोड़ो छिटका। टूट्या फेर संधे नहीं रे, हे संधियाई गांठ पड़ जा। चेतावनी भजन है, गाणो तम काई है, गाणो तो की बात ही कोनी। अर गावणो, पण गावण आला तो मीठी आवाज गुरुदेव सीताराम जी पंचारिया, वा भी मगरे री आवाज, मगरे री गायकी, मगरे री बोली, बा गायकी तो है कोनी, पण बा ठीक है, हाजरी है। चेतावनी भजन है। अरे हंस हंस मीठो रे मीठो बोलणो रे बीरा। अरे अठे रे किता दिन रेणो। अरे सबसे मीठो मीठो बोल भाई म्हारा। अरे अठे रे किता दिन रेणो। अरे कोई रे कदी यम रा दूत पकड़ ले जावे। अरे दूत को जावेलो। अरे हसन से मीठो जग में बोलणो रे। अरे एक दिमाग में रहणो। अरे सबसे मीठो बोलणो रे। सगळे बड़े भाव जयकार लगाया। बोले सतगुरु दीन दयाल की जय। बोलो हरिद्वार गंगा मैया की, सर्वव्यापक आत्मा की, गुरुसेन जी महाराज की, मात पिता गुरुदेव की। जियो, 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 जुगो जुग जियो। जय तो भाई आ ई है। क्या तार जी, मगरे री धरती, मगरे री जय। बात आ है। तो दो भजनां री आज ही है और कलाकार बंधु जितना भी आवड़ा है, आज रात ने पूरी रात यहाँ संतां रे सत्संग रे मायने और आप सबां रे आज बस दो दो भजन रो आज ही लाग जाओ नी जणे सब कलाकारों रो नंबर आ जाओ नी, गावण आलो गिरगिराट ना चरचराट ठीक रहे। हाँ, गिरगिराट ना चरचराट ठीक रहे, जो आप पंपोल बोक रहे, बे बोक रहे। हाँ। तो इर वास्ते कलाकार बंधु जितना भी आवड़ा है, जिका री हगळा री हाजरी, दो दो भजनां री, संतां रे चरणां में, क्योंकि सगळा ही संतां रे मिलण आला है और सगळा री हाजरी होणी जरूरी है। इर वास्ते कार्यकर्ताओं निवेदन, मंच माथे तो चाय री व्यवस्था करिया। संतां री तो।